जय माजीसा री। मैं उन लोगों री बात करूं जो कि माजीसा रे दरबार में आवे और थोड़ा लोग उणों री तस्वीर आपणे घरे लेन जाए। जद माजीसा री सेवा नी वे, जब माजीसा री पूजा नी वे, तो थोड़ा लोग माजीसा री तस्वीर ने आपणे घरे लेन क्यों जाए। थोड़ा लोग एड़ा भी होया करे जो तस्वीर आपणे घरे लेन जाए और पाछी जसोल दरबार में माजीसा रे मंदिर रे आड़े पाड़े रख दे। एड़ो अपमान मती करिया करो कि देवी आपरे ऊपर नाराज वे जाए। एड़ो खोटो मती करिया करो कि माँ माजीसा मोतिया वाली आपने ठेस पहुंचाए। एड़ो करिया हो, आपे मिनख तो नी देख रिया हो, पर ऊपर वाली माँ मोतिया वाली अरस परस आपने देख री है कि एड़ो भक्त जो कि मारे हाथे एड़ो कर रियो है। अगर आपू पूजा वे, अर्चना वे, आपू देख रेख वे, तो आप माजीसा री तस्वीर बिल्कुल लेन जाओ, पर एड़ो अपमान मती करिया करो कि पाछी जसोल दरबार में उण मंदिर रे कोणे में रख दो। तो मैं सभी हूँ निवेदन करनी चाहूँ, जितना भी भक्त है, एड़ो मती करिया करो कि माँ मोतिया वाली आपरे ऊपर नाराज वे जाए। पसे आप को कि माँ मोतिया वाली मने ठेस पहुंचावे, तो आप एड़ा काम मती करिया करो कि माँ माजीसा आपरे ऊपर नाराज वे और आपने ठेस पहुंचावे और आपने भुगतान करनो पड़े। तो मैं सभी निवेदन करनी चाहूँ, आप तस्वीर या फोटो लेन जाओ, जदे आप पूजा वे, आप देख रेख वे, तो आप जरूर लेन जाओ, पर एड़ो मती करिया करो कि पाछी देवी री तस्वीर उण मंदिर रे कोणे में रख दो। जय माजीसा री।